आज मैं तुमन ला जो हॉलीवुड स्टाइल के आई मेकअप रथे ना, जेमा आँखी ला बड़का देखाए बर थोड़ा ज्यादा ही ओवर टाइप के आईलाइनर वगैरह लगा दिए रथे, ओइसना वाला मेकअप करे के तरीका बताहूँ। वैसे ए वाला मेकअप लुक है ना, हमन ज्यादातर आसानी से, या बोल सकत हन आसानी नहीं, मतलब अइसने मौका म नहीं करन। ज्यादातर ये जो मेकअप है ना, वो जो रैंप वॉक रथे या फैशन शो वगैरह में ज्यादातर करे जाथे। त चलो देखथन कैसे करथे। वैसे जितना ज्यादा वो हॉलीवुड वाला रथे, उतना ज्यादा तो मैं नहीं करे हूँ, काबर कि मैं ट्राई करे तो मोर मुंह में बिल्कुल अच्छा नहीं दिखत रहिसे। त मैं थोड़ा इंडियन स्टाइल में करे के कोशिश करे। तो सबले पहली मैं अपन चेहरा के तो जितना लीपा पोती है, बेस मेकअप, तेला पूरा कंप्लीट कर डाले हूँ। ओकर बाद सीधा आँखी ले स्टार्ट करहूँ, ताकि वीडियो ज्यादा लंबा झन हो जाए। असन तुमन बोरिया जहा, कतका बेर ले बड़बड़ बड़बड़ करत हे, कहत रहिहा, है ना। सबले पहली मोर स्किन टोन के जो कलर वाला आई शैडो है, मैट वाला, ओइला पाउडर असन अपन पूरा आईलिड में लगा ले हे, ताकि जतका भी आई शैडो अब मैं अपन आईलिड में ब्लेंड करहूँ ना, तेह अच्छा घसर घसर के मस्त से ब्लेंड हो जाए, है ना। अब ब्रश कोई भी ले सकत हा, जरूरी नहीं है कि मैं आई शैडो वाला ब्रश ले हूँ तो तुहू मन आई शैडो वाला ब्रश ले हा, कुछ भी ब्रश ले सकत हा, बस पाउडरे तो लगाना है भाई। अब मैं मेरे जो हल्का वॉयलेट कलर के शेड है ना, एला लेता हूँ, क्रीज में लगाता हूँ छोटे ब्रश से। अब देखा, तुमन शेड कोई भी ले सकत हा, तरीका मैं तुमन ला मेर बतात हूँ, जो जो शेड मैं इस्तेमाल करत हूँ, वो ले सकत हा या अपन मर्जी के ले सकत हा। पहली तो एक हल्का शेड लेना है क्रीज में लगाए बर। पहली बार जो भी शेड लेथा, ते हल्का होना चाहिए, गाढ़ा बिल्कुल नहीं होना चाहिए। अब ऐसे ब्रश ला गोल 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 घुमा घुमा के या दायां बायां कर करके, जैसना होए, तुमन अच्छा से ब्लेंड कर लो। पहली वाला शेड के बाद में दू तीन शेड डार्क वाला शेड ले सकत हा, जो पहली लेहे रहा तेकर ले। अउ एकर बर तो छोटे वाला ब्रश ही लेना है, काबर कि छोटे वाला ब्रश जो है ना, वो क्रीज में ही लगाही, आँखी ला गहला दिखाए बर रथे, तो थोड़ा वो क्रीज में ही लगाही, तुमन के जो भी आई शैडो है, तेला एती ओती नहीं फैलाए। तो पहली जो सबसे पहली शेड लगाएन हमन पर्पल टाइप के, ओह हो गए हमर ट्रांजिशन शेड। अउ अभी जो हमन क्रीज में लगाथन, ते हो जाही क्रीज वाला शेड, है ना। स्टार्ट तो क्रीज से ही करथे, लेकिन वो आजू बाजू बगरथे घलोक, तो वो बगरे वाला ला ट्रांजिशन शेड कह देथन हमन। अब एकर बाद मैं एमेर एक ठो चमकीली वाला शेड लेत हूँ, चकमिक चकमिक वाला, तहे थोड़ा शैंपेन टाइप के शेड है, मतलब गोल्डन भी नहीं है, सिल्वर भी नहीं है, बीच के है, सोना चांदी मिलाए टाइप के शेड है। और ओला छोटे वाला ब्रश लिए हूँ, ताकि मैं कट क्रीज बना सकूं। कट क्रीज बनाए ना, दिखथे बड़ा सुंदर, लेकिन मोला भारी असकट लगथे। कंसीलर लगा के कट क्रीज बना, तेकर ले वो कर, और तहाँ 5 मिनट बाद वही मेकअप ला मिटा दे, त भारी अखरथे। काबर कि शूट बर करत हव, त दिन भर तो पोते नहीं रह गए सको, बहुत सारा काम भी रथे घर वर के। मोर लइका देखी त फिर ओकर मुंह कान में ट्रांसफर हो जाई ना भाई, सुते उते के बेर म। तेकर ले मैं मेकअप करे के बाद थोड़ा सा एती ओती शो ऑफ करे के बाद ओला मिटा देत हव। अब देखा, एमेर जो आउटर कॉर्नर है ना, तेमेर राउंड नहीं करना है, गोल नहीं करना है। आउटर कॉर्नर में भी थोड़ा वी बनाए टाइप के लगा लेना है, जो चिकमिकी वाला शेड लगाए हन तेला। अब एमेर मैं करिया रंग के आई शैडो लेत हूँ, जो एकदम गाढ़ा करिया है, और वही ला मैं एंगल वाला ब्रश लिए हूँ, और वही ब्रश से आईलाइनर असन लगात हूँ। अलग से मैं कोई काजल वाजल नहीं लिए। पहली मैं सोचे रहे काजल लगाहूँ करके, लेकिन वो छोलाए नहीं रहिसे, तो फिर मोला आने लेहे बर पड़ गए। अब देखा, मैं आउटर कॉर्नर में ना विंग असन बनाए तो, अब ओला ब्रश के कारण, ब्रश से बनाए हूँ विंग ला थोड़ा खींच दे हैं आगे कती, तो वह जो विंग है ना, ते ह, ओह बन गए है एक स्मज्ड वाला विंग। अब विंग के जो डायरेक्शन है, वो कती रखना है, तुमन ऊपर निर्भर है। अब जैसे कई झन मन विंग सीधा बनाते हैं, जेमन के आँखी के शेप अलग रथे, राउंड रथे तेमन, अउ जेमन ला आँखी ला थोड़ा फॉक्सी टाइप दिखाना है, लोमड़ी असन, त ओमन विंग ला ऊपर कती लगाथे, आईब्रो तरफ थोड़ा सा ड्रैग करके। अब विंग बनाए के बाद ओइच वाला ब्रश ले, जेन ब्रश ले मैं पहली गोल्डन वाला शेड लगाए ना, चिकमिकी वाला, वही ब्रश ले थोड़ा गाढ़ा मरून टाइप के शेड ले हूँ, एक करिया ला ब्लेंड करे। तुमन चाहा त भूरा रंग के भी शेड ले सकत हा या पीच भी ले सकत हा। बेसिकली वो जो करिया आईलाइनर लगाए है ना, तेला थोड़ा सा स्मज करना है। अब स्मज करे बर थोड़ा सा कलरफुल टाइप के शेड लेना है, जैसे लाल है, मैरून है, नीला भी ले सकत हा, ठीक है। भूरा झन ले हा, वैसे काबर कि करिया अउ भूरा एके परिवार के सदस्य हो जाथे, तो भूरा नहीं लेना है, ठीक है। अब ओकर बाद ये जो है थोड़ा सा मैं यही ब्लेंडिंग वाला ब्रश ले लिया। अब ये जो कत्था रंग लगाए हंव ना, तेला ब्लेंड करत हंव हल्का सा पीच शेड लेके। अब जो कत्था रंग लगाए हैं, तेकर भी अपोजिट वाला शेड लेना है। कत्था ला लाल से ब्लेंड झन करिहा, या तो संतरा ले लेवा, जो कत्था से बिल्कुल अलग दिखे, ठीक है। अब ये जो काजल है, तेला मैं अच्छा से छोल लिए हंव, पहले छोलाए नहीं रहिसे, और नीचे में लगात हंव। अब ये हरियर रंग के काजल है, फॉरेस्ट ग्रीन है ये, ठीक है, एकदम ज्यादा हरा नहीं है, मतलब अच्छा वाला पत्ता पत्ती वाला हरा नहीं है, फॉरेस्ट ग्रीन है। ओकर बाद फिर इसने करिया वाला शेड ले लिए और तहाँ ले नीचे मा लगा लिए हाफ डिस्टेंस तक, जहाँ में आँखी के पुतली सेंटर में रथे ना, वो मेर तक, पूरा इनर कॉर्नर तक नहीं लगाए। तहाँ ले फिर ये जो क्रीज में लगाए रहे, वही वाला हल्का वायलेट शेड ला ले लिए और नीचे में ब्लेंड कर, नीचे में जो भी तुमन ला ब्लेंड करना है, ओकर बर छोटे वाला ब्लेंडिंग ब्रश ही लेना है। अब तुमन देख लेवा, मोर आँखी पहिली ले कतका बड़का दिखत है, शेप ही बदल गए हैं आँखी के। ये जो मेकअप लुक है ना, ये तुमन कॉकटेल पार्टी में कर सकत हा, फेयरवेल पार्टी में कर सकत हा, वेस्टर्न ड्रेस में कर सकत हा, लेकिन इंडियन ड्रेस में मैं देखे ये वाला मेकअप लुक कुछ खास नहीं लगे। कई झन मन के आँखी एकदम नानमुन रथे ना, श्रीदेवी मन असन एकदम नानमुन चाइनीज टाइप के, ते मन के में थोड़ा बने दिख जही कोई भी ड्रेस में। पर जेकर आँखी पहिली ले थोड़ा बड़का ही है, मीडियम ही है मोर आँखी असन, ते मन में हर ड्रेस में ये आई मेकअप अच्छा नहीं लगे। अब आईब्रो बर मैं का करे हंव, मैं ब्राउन, एकदम गाढ़ा ब्राउन रंग के आई शैडो ले लिया, काबर कि मोर आँखी के चुंदी मन करिया है, ब्राउ के मैं भूरा रंग के आई शैडो लिए हंव या फिर भूरा रंग के आईब्रो पोमेड लुहूँ। अगर हल्का रहतीस तो ग्रे रंग के लेते हैं, है ना, ऐसे मैच करने वाला लगाना है, करिया में करिया नहीं लगाना है, असन नाटक कंपनी असन स्टेज में ज्यादा नाटक करे वैसने टाइप दिखाई दे लग जाही। थोड़ थोड़ झड़ गइसे करिया रंग के आई शैडो हा, आईलाइनर लगाए था, तो ओही ला मैं ले लिए और वही ला थोड़ा सा झर्रा लिए, मतलब ब्रश से। अबे मेरे ना ये कॉम्पैक्ट पाउडर है, लेकिन है बहुत गाढ़ा, मोर स्किन टोन से काफी गाढ़ा है, तो मैं का करत हूँ, एला कंटूर बर इस्तेमाल कर लेत हूँ। अब एकदम हल्का कंटूर, काबर कि आँखी ला अतका ड्रामेटिक बना दिए हन, त फिर कंटूर, ब्लश, हाईलाइट, ये सब हल्का हल्का होना चाहिए। हाईलाइटर तभो तुमन अपन मन से लगा सकत हा, कई झन मन ला हाईलाइटर ले तो बहुत ज्यादा मया रथे, एकदम पगलाए रथे ओकर पीछे म, तो वैसने हाईलाइटर तुमन लगा सकत हा, लेकिन मैं हल्का हल्का ही लगात हूँ, मोला चकचिक ले एकदम ज्यादा हाईलाइटर पसंद नहीं है। अभी मेरे जो ब्लश है ना, वो कंटूर अच्छा से तो नहीं दिखत रहिसे, लेकिन मैं थोड़ा थोड़ा अउ लगा लिए कंटूर ला। पाउडर के काम तो, मतलब पाउडर हो तो पाउडरे वाला काम करही, कंटूर के काम नहीं करे, बट मैं सोचे एक बार ट्राई करके देख लेता हूँ, नहीं काम करिस तो फिर कंटूर ले ही लगा लिए। अब वो गाढ़ा रंग के पाउडर है ना, तो मैं अपन मामा के बेटी ल दे दिए, काबर कि ओकर स्किन टोन से ओहा मैच करत रहिसे, मोर स्किन टोन में कुछ ज्यादा ही गाढ़ा हो गए रहिसे। हालांकि फाउंडेशन मैं वही शेड के लिए रहे, लेकिन पाउडर जब वही शेड के लिए रहे, पाउडर ह गाढ़ा हो गए। अब मैं ले लेता हूँ थोड़ा पीच या पिंक या कोरल कलर के, लेकिन थोड़ा दबे हुए कलर में। काबर कि यार जाड़ के दिन है, जाड़ के दिन में थोड़ा दबे हुए कलर लगात है ना, तो थोड़ा चेहरा हा गर्माहट टाइप के दिखाई देथे। जेन तुमन ला देखी, ओमन ला गर्मी के एहसास हो जाही, ऐसे टाइप के मेकअप करना है। अब एमेर मैं ले लिए स्ट्रोब हाइलाइटर और यह मेकअप रेवोल्यूशन के। अब ये जो फैन ब्रश जेला बोलथे ना, पहली बहुत चले, जेन ला वीडियो देखे ना, जेन वीडियो पहली के वीडियो, 2-4 साल पहली के वीडियो देख ले, इच ला इस्तेमाल करे तो महू खरीदे रहे, लेकिन मोला तो एकदम बेकार लगिस हे हा। काबर कि यार निपोर हाइलाइटर नी लगाए म ढंग के, कतका बेर ले घसरत रहिबे तभो नी लगाए। जे मन के चेहरा के एकदम हड्डी दिखत रथे ना, एकदम हाई चीक बोन वाला, मोर असन फूले फाले चेहरा झन रहे, एकदम हड्डी दिखत रथे, सुट्टहा चेहरा, ते मन बर बने हे वो वाला हाइलाइटर ह। असन अंठी ले लगा लेवा, या फिर वो जो ब्लेंडिंग ब्रश आथे ना, आई शैडो ब्लेंडिंग ब्रश बड़का वाला, तेमा ले हाइलाइटर लगा लेहा, ते ज्यादा सही रही। मैं लिप बाम ला थोड़ा सा पोछत हूँ, काबर कि लिपस्टिक लगाना है, जतका बेर ले मॉइस्चर चाहिए रहिस, तेन सब तो चल दिस, होठ के अंदर मा एब्जॉर्ब हो गए। अब मैं एमे लगात हूँ लिप बटर, मुरु मुरु बटर नाम है लिपस्टिक के, कीरो ब्रांड के है। अब ये थोड़ा भूरा रंग में है, न्यूड लगात हूँ मैं, काबर कि वही चीज है, आँखी के मेकअप हाईलाइट करे हा त चेहरा के बाकी चीज ला तुमन ला थोड़ा सा डल करे बर पड़ही, तभी ओह दिखही। सबे चीज ला चमचम बना दे हा ना, आँखी भी हाईलाइट, लिपस्टिक भी टक टक ले गाढ़ा रंग के, त वो जो बोलथे ना कार्टून असन दिखाई लग जाही, ओवर मेकअप जेला बोलथे वैसे दिखे लग जाही। तुमन ला आज के मेकअप लुक, मेकअप जो आई मेकअप करे के तरीका है, वो कैसे लगिस, मोला अच्छा से कमेंट में बता देहा, अउ अगर अच्छा लगिस होही त अपन संगवारी मन ला शेयर कर देहा। भाई, मोला तो मजा आइस हे मेकअप करे बर, काबर कि ब्रश से ना थोड़ा अच्छा से ब्लेंड करे रहे, तेकर भले शेप ह थोड़ा सा मोर मुंह में उतना अच्छा नहीं दिखत हे, या बोल सकत हा कि मैं अगर वैसने ड्रेसअप वेसअप करहूँ त थोड़ा जाके अच्छा लगही, पर वैसना ड्रेस मैं पहिना नहीं, एकदम मॉडर्न मॉडर्न टाइप के, मोला ऐसने सिंपल ही ठीक लगथे। चलो ठीक है भाई, जय जोहार।